बबुआ रे जो ना होपर उखाड़ तल हम उखाड़ तनी कितना मोटा हो गइल बा हो पिया में चल ना चल ना ई ना मानिए तरे ना मानिए ना तेरा ए तरे ई ना मानिए एकरा के कोनो ए सेवा पानी करे के पड़ी। ए हाँ का करता रही एक बार ए हो गइल बा मोटा तो उखाड़ तनी एक बेर में समझ में ना आवेला। ए तो हमार हो तो हम आइल बनी उखाड़ तोरा का कोहल गइल भाई पीछे के प्लॉट बा ओमे अपन जोत बो चाहे कुछो करते काहे बेर बेर आके कुछो कुछो फल लगा देता री फसल लगा देता री कि जे बाझल रही जमीन में। ए तो हमार हो तो हम लगइले बनी ना मन तोरा तर साफ ना मन तू ए तो हमार हो तो हम का तार हो तो तारा कहल नहीं जात कि पीछे तू चल जाए एगो लइका बा तार इतना ड्रामा बा। ए तो हमारे इतने आगे 1 कट्ठा देले बड़ा था हाँ? 5 कट्ठा के बाद तो पीछे नु बा सही से समझबो कि कुछ व्यवस्था करे के पड़ी। पर दुकान खुली हमनी के दुकान ठीक बा दुकान खुली था ई जमीन तू हमनी के दे दो ठीक बाटे तू जो पीछा रहिए जो पीछा हाँ। ए तो हमारा 1 कट्ठा बोले बा तो हम आगे के दे दिया पीछे हम चल जाई तार एगो लइका बाड़े तो तू पीछे ना रह सकत हम पीछे केंगे जाई एगो लइका बता ए तरह ना मानी सब उखाड़ सब बिया फेंको सब देंगे उखाड़ दे बोलेंगे बिया हाँ? और एक छत बस बारह जो हक एकर खर्चा पानी देवे के पड़ी एकर खर्चा पानी देवे के पड़ी तो भी मानी हैं यही से बोलैले बानी क्या करा के बोलैले बा बोलैले बानी हैं बोलैले बानी क्या करा के? आए बने दे प्रधान जी प्रणाम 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 ए त ये ने का प्रधान ना हूं अपने एरिया का प्रधान जी ना प्रधान हम जानते नहीं कि तारा और से बड़े यही से दूसरा प्रधान के बोलैले बानी अपना तरफ से अच्छा हां है ने ओलो भाई लाठी लगे का लग भाजा ए हमरा के मारे का दिल बड़ा लाठी लेके इनकर व्यवस्था करबे पानी जा हमनी के ए तर मनियो नहीं अच्छा तो तू ठिका ले ले बड़ा लोग के व्यवस्था कर ले ठीक है का बात बा इनकरा भइल कि तोहार एगो लइका बा तू पीछा जाओ ना पर रुपया जोतिए बोइयो अच्छा आगे हमनी के बाद दुकान दुकान खोले के हमनी के ठीक बा कोई दिन से कोनो ई पौधा लगा दे तरन की जे बझैले रह में अच्छा माने एकर मतलब तेरा रंगदारी से जमीन निकल लेवे के बा केहूंगे देश जमीन केहू लेवे के बा अच्छा ठीक बा तो वैसे ही लाठी लेके भाजा ता हां लठिया पहले छोड़ ना छोड़ी ना रौरा छोड़ा ना लठिया ले भाई जमीनिया के कर हो हमारो आ पीछे वाला 5 कट्ठा का प्लॉट चिनकारी तहार हो हां तो तू बताओ जे इनकर 1 कट्ठा जमीन आगे बा हां आ तार 5 कट्ठा जमीन पीछे बा हां तो तू चाहत रह जे अपना दादागिरी से इनकर जमीन 1 कट्ठा ले ली आगे वाला चाही ए तू दुकान खोलो चाहे मॉल खोलो ठीक बा कोनो से 1 कट्ठा ले ला तू पीछा आ तू दे दा आगे वाला अच्छा हां तो अगर मान लेता जे इनकर मन ना होई त इनकरा के मरबलू जबरदस्ती लिया जाई जबरदस्ती लिया जाई उहे होइयो ना ना उहे होई ना ना त तू लो त रंगदार लोगते बड़लू हां गरम पानी सब इन भेंट उठ नहीं खेन भाई का गरम पानी ठंडा पानी से भेंट हो की तनक से गरम पानी से भेंट हो जाई अभी तारा लोग के मालूम नहीं खे सबसे पहले का ई बात ध्यान में रखल हो जे ठीक बा इनकरा 1 कट्ठा जमीन बा तारा लोग के 5 कट्ठा पीछे जमीन बा तो ओकर तरीका नु बा आके तू आके इनकर का मार के मुंगा देबो कपार फाड़ देबो आ कहबो जे ना जल्दी दो दादागिरी देखा के तू लो जमीन ले बोलू सरपंच जी जब हिस्सा लागत रहे तो हमरा के 1 कट्ठा दला सही हम सरपंच जी नहीं हम प्रधान जी हई ए 1 मिनट प्रधान जी रौरा ई सब बीच में काहे लग पड़ता नहीं पड़त यही से बानी जे हमरा लगे कोनो भी अन्याय काम ना होला ई बेचारा विश्वास क के हमरा लगे गइल ना से 10 दिन पहले वो घामा में गई जानी आ ई दुनु अच्छा चल जना जाता रहे दूसरा टोला सब मारत दे फाड़ दिए सुनो ना बहुत तारा लगे देह में गर्मी हो गइल बा बहुत जल्दी गर्मी शांत हो जाई पहले एगो ध्यान में ई बात रखो कहीं ना तो सबसे पहिल का चीज ई बा जे तारा जमीन पीछे बा आ ई बेचारा के जमीन आगे बा 1 कट्ठा जमीन बा त तरीका से नु थोड़ा सा रास्ता लाग लेबो आके तू सोच रास्ता ना चाहिए हमनी के पूरा दुकान है चाहिए दुकान खोले के बटे माने कहे का मतलब तारा लोग के ई बाजे यहां से साफ इंग्लिश बेलगा दे बेलगाव को नहीं क्या 1 कट्ठा जमीन है पीछे दिया जाई आई आगे ई छोड़ दे सब पीछे ले ले तो ई बताओ लो ये तरह के दुनिया में कहीं होला जे के रोड पर के फ्रंट छोड़ देवा पीछे चल जाओ कोई जाला तो इनकर कौन काम बा में तारा इनकरा काम से का मतलब बा ना तो हमनी को दौरी दुकान करे ना, पे तारा दौरी दुकान करे के बा तो तू अपने में करो ना अपन वाला हिस्सा इनकरा का दिया जाता इनकर वाला लेला में कौन दिक्कत बा ए सुनो एगो काम करो कहे के मतलब बानू एगो कहानी सुनले बानू जे जवन घी सीधा अंगुली से नहीं निकले ओके, टेढ़ टेढ़ कइले कर, ला त ये लोग बहुत ज्यादा गर्मी देह पर चढ़ल बा हम जाना तानी इनकर बेटवा इनकर भैयावा बाबा छोटका एथिया का नाम होगा चनारमा तनी पैसा कमाता नु तो ओकरे तनी बल पर तनी एलो तनी जरूरत से ज्यादा कूदत रहलो ठीक बा आई लो नहीं खलो बुझत बबुआ एगो बात समझिए ई जमीन अगर तहरा लोग के शांति से अगर एकरा के फरिया लेवे के बा तब तो एकदम फरिया जाई
आ जे अन जे है लड़ाई झगड़ा के तू लोग फेर में बढ़ल हुआ चाहता लो जिनकरा के बेदखल कर देवे तो हमरा रहते तो ई जमीन से ई बेदखल ना होगी। खर्चा पानी इनकरा के दिया ही तबे ही सुनियो। खर्चा पानी सुने ना, खर्चा पानी एगो तोहरे हाथ में नहीं खे। हाँ। सब बुझे तरह जे गरीब बड़ा त ई इनकरा कोनो ताकत नहीं खे। इनकरा साथे ईमानदारी सबसे बड़का ताकत बा। सुन लो हाँ, ये अपना जगह पर एकदम सही बड़ा ना। तू लो दादागिरी से चाहता लो जमीन खाली करावे के तो एगन तो ना होला, लेकिन एगो बात बा, एगो रास्ता बा। तू लोग का राय से ही बोलो तो हम एकरा के फरियाद देम तो बोला लो तू लोग राय से ही बोलो कि ना। ठीक बा से ये हम कहे के चाहत नहीं। ठीक बा जे को दी प्रधान जी है दे दे दुकान दौरी खोला के बाटा एक कट्ठा मने प्यार से मने एक कट्ठा बदले 1.5 कट्ठा ओ में तो कबू ना हो। पहले हमार बात सुन लो, जब हम आइल बानी नु तो ना इंसाफी ना होई, पंचायती ऐसन होई जे इनकरो ना एहसास हो आ तोहरो लोग के भी कोनो दिक्कत ना हो। ठीक बा तो कहे के मतलब ई बा जे अगर हमार बात माने के रावदार बाड़लो तो हम पंचायती करेम आ ना रावदार होक बोलू तो एगो बात समझ जइलो है जोन 5 कट्ठा के प्लॉट लागत नु बा इहो एक दिन खत्म हो जाई। अब हम बताओ तनी कैसे। तू लो जोन हर मुठाई करके इनकरा के मारे के अगर यार के फेर में बाड़लो नु, अगर जे इनकरा कुछ हो जाता तो समझ जइलो ये प्लॉट के प्लॉट बिका जाई। तो वो से बढ़िया बा इंची बिका जाए लोग के। वो से बढ़िया बा हां लोग करता वो से बढ़िया बा तारा लोग के तरीका से तू लोग के थोड़ा सा हम रास्ता दिवा देम आ इनकर जोन है आगे के बा इनकरा के आगे रहे दलो आ थोड़ा सा रास्ता तोहरो लोग के मिल जाई जे तू लोग अपना पीछे वाला जोन बावे ओहू लोग के उहो जमीन के तू लोग सही बना ले। ठीक बा प्रधान जी राउर तो पूरा थी वार्ड में चाहे एरिया में नाम बा, ऐसा ही नाम नहीं के हम ना इंसाफी ना करेनी हम मुंह देखल ना करेनी। तू बरियार बड़ा तो तहारा पीछे हम लागी बोले आई गरीब बड़ा तो छोड़ दी ओंगन हमरा से ना होला, चाहे जान रही चाहे ना रही, चाहे सत्ता रहे चाहे ना रहू, लेकिन ईमानदारी पर हम जिए नहीं, ईमानदारी पर मरे नहीं। ठीक बा कर बढ़िया से फरियाद हमरा गांव के प्रधान बने हां ये लोग के तरफ से चलत रहे वो हम जानत नहीं रोलक से आए से पहले गईनी बात कहन तो कहत नहीं हम देखिए तो मैटर में ना वो हम सब जानत नहीं। सबसे पहल का चीज बा आज के प्रधानों लोग के सोचे के चाहिए जे अमीर गरीब सब को हमरा क्षेत्र में रहता तो ओकरा के सब हिसाब किताब से सब कोई के एक नजर एक समान देखे के चाहिए। तो बहुत लोग बा जे मोट जितना भी बरियार मोट घर बा सब लोग ओकरा साथ देता, जे गरीब बा ओकरा के और बर्बादे करता। तो हम उमे के ना हई, लेकिन भाई हो तारा लोग के अगर हमरा पर यकीन बा तो बोला लो हम फरियाई। प्रधान जी यकीन बटा फरियाई रहो यकीन बानू ए सुनो हां चिनगारी को तरन जे फरियाई तो हम जोन बात कहम तू मनबो हां मानबा नु। हां तो बात यहाँ ई बा जे तहार आगे बा 1 कट्ठा ठीक बा आ ये लोग के 5 कट्ठा पीछे बा। तो हमार पंचायती ये बा जे एमे से सुन लो तू 10 दूर है न से 10 दूर तू जमीन इन लोग के दे दो। ठीक बा जे ये लोग के आवे जाए लायक हो जाई, रास्ता नहीं खे आ तहार जो 10 दूर बचता ओकरा एवज में 1 कट्ठा जमीन ओकरा सामने पीछे ले लो ये लोग से। 1 कट्ठा से बेसी ना दिलो देबो तो दूर चाहिए 1 कट्ठा वो ना होई ना पहले हमार बात सुनो हमार बात सुनो बात समझे बड़का सपना देखता रहो पहले बात समझे कोशिश कर लो। हर सब के बोले के ना चाहिए तू बात हमार समझता रहो। हां समझता तू 10 दूर जमीन ये लोग के दे दो ठीक बा एक साइड से जाए के आ ये लोग तारा सामने जितना जमीन तार बाकी रहता ओकरा पीछे लो 1 कट्ठा वो 10 दूर के बदले में दे देता लो। ठीक बा तो तू सामने तोहरो चमड़ा हो जाई आ एहू लोग के आवे जाए लायक हो जाई। कोनो दिक्कत बा ना ठीक तारा लोग कोनो दिक्कत बा कोनो दिक्कत नहीं ना तो ठीक बा तो यही मन क्लियर करलो आ एक जगह रहला के बाद मारा पीटा से कोनो समाधान होला ना होला। आ एगो लइका बा अच्छा ई बताओ तारा लोग के सब कुछ बा आ काल होकर के कोनो बीमारी हो जाए चाहे कोनो आफत मुसीबत में पड़ जेबलो तो जमीनिया लेके जेबलो ना लेके जेबलो ना तो एक जगह रहे के बा तो तनी मनी 19-20 क के मामला सलटा लेवे के चाहिए। ठीक बा कोई दिक्कत नहीं है ना ठीक बा अब लड़ाई झगड़ा मत करियो जाके 5-10 दूर तू जमीन लिख दो आ तू 1 कट्ठा जमीन ठीक बा चलो हम लोग चल बाबू ठीक बा ब्लॉक में हमें चल चलो